नमस्कार, हम हई अनूप नारायण सिंह और रउरा सभे के आज मिलवावे जा रहल बानी भोजपुरी के एगो अइसन अभिनेत्री से जे बिना गॉडफादर के अपना दम पर भोजपुरी एल्बम इंडस्ट्री में एगो बड़ा नाम बन गइल बाड़ी। सिवान के रहे वाली पल्लवी गिरी अब एगो जाना पहचानल नाम बन गइल बाड़ी और लगातार बेहतर कुछ करे खातिर ई भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में काफी मेहनत भी करत तारी। आई जानल जाओ कि कैसे यहाँ के पदार्पण भइल भोजपुरी एल्बम जगत में, अभी तक कौन कौन प्रोजेक्ट पे काम कइले बाड़ी और आगे आवे वाला समय में का कुछ करे वाले बाड़ी। पल्लवी जी, सबसे पहले स्वागत। धन्यवाद। कैसे राउर एंट्री भइल भोजपुरी एल्बम जगत? भोजपुरी जगत में हमार एंट्री भइल, हमार एगो डांस क्लास चलत रहे सिवान में ही 8 साल चलैनी। ओकरा बाद हम मिस दिल्ली कंपटीशन कैनी, ओजा जितनी, फिर ओजा से हमरा के एगो मतलब बिहार दहेज मुक्त बिहार पे एक शॉर्ट फिल्म मिलल, तो उ कैनी। ओकरा बाद से हमरा एल्बम कंटिन्यू मिलल। फिर भोजपुरी में इतना सारा हिट एल्बम तक आवे के जौन सफर रहे, तो के लोग रहे जे रउरा के आगे बढ़ैलक? एक हम नेपाली सॉन्ग करत रहनी पटना में ही, तो जे डीओपी रहे एक दिन हमरा के मतलब पार्क में मुलाकात भइल, तो ओजा वो लोग बोलल लो कि मतलब एल्बम सॉन्ग करना है, तो हम कहनी कि हाँ क्यों नहीं करना है। तो नंबर वहाँ के देनी। ओकरा बाद से वही अंकुश राजा के गाना कैनी, फिर बैक हो गई। दीदी के तबीयत खराब हो गई था और लास्ट 2021 से काम करत नहीं। कौन कौन गाना बा जौना में राउर चेहरा काफी चर्चा में रहल बा, मिलियन व्यू मिलल बा, एगो पहचान बन गइल बा, तनी दर्शक लोग से शेयर कर। ऐसे तो गाना बहुत बा, बताए लगे तो सुबह हो जाई। अरविंद अकेला कल्लू जी के बाद जिए ना देबू काए पतर को, पवन सिंह जी का बा मजनुआ पिटाता, रितेश जी के आज जेल हुई काल बेल हुई, अंकुश राजा जी के हमके दुल्हन बनाला ना तो दोसर लेके जाई, शिल्पी राज जी का है गरैया मछली, ऐसे कई गाने बावे। तो ई सब जे गाना रहे एगो बड़का पहचान दिला देलक। एगो सिवान के लड़की कहीं छोट मोट डांस क्लास चलावल, एगो प्रतियोगिता जीत गईल और एल्बम के जौन माहौल रहे उ दौर में लागत रहे कि एल्बम में बढ़िया घर के लड़की ना जात हुई सन। तो जब एल्बम में आइए गई तो गईला के बाद का लागल कि बढ़िया जगह बाटे, यहाँ काम कइल जा सकता? शुरू के दौर में लागल कि ना कर पाएम, काहे से कि केहू के सपोर्ट रहेला, लिंक रहेला तो आगे बढ़ेला। तो ऐसे लागल कि हमरा करे के ना चाहिए, लेकिन फिर घर के सपोर्ट जुनून देखनी हम, गाना जैसे आयल घर में काफ़ी लोग, सब लोग खुश भइल देख देख के सिंगर के साथ, तो हमरा लागल कि ना कुछ करे के चाहिए। और जब हम निकलनी घर से तब सोचनी कि अब निकलल बानी तो कुछ अच्छा करके आएम, पीछे ना हटेम, ना तो पीछे हटला के मतलब माई बाप के हमार इज्जत के मजाक बन जाई। तो अब निकलल बानी तो कुछ अच्छा करें। शुरू दौर में जब एल्बम में काम करत होखम तो अगल बगल के जे लोग हुई कहत हुई कि देखी गिरी जी के बेटी जौन बाड़ी ई जाके एल्बम में नाचत रही, जब पहचान बन गई हुई तो लोग कहत हुई कि ये महलवा में एगो भोजपुरी के अभिनेत्री रहेली। कितना अंतर सोच में आ जाला, कैसन लागेला ई सब? बहुत अंतर बा। जब हम डांस क्लास चलावत रहनी तो अगल बगल के लोग हमरा भाई के कि उनकर बहिन लइका लइकी के डांस सिखावेली हिंगा उंगा, तो सिवान में ही हमार क्लास नंबर 1 पे चल गई। जब चले लागल, जब डीएम के गाड़ी, एसपी के गाड़ी जब हमरा क्लास में आए लगल, तो मोहल्ला के भी लोग चौड़ा से मतलब सीना चौड़ा करके कहे लागल कि हाँ इनकर बेटी काम करते रही। अच्छा, जब हम एल्बम में आईनी तो एल्बम में जब देखल लो कि हाँ बड़का बड़का सिंगर के साथे आईनी, तो अब जानी तो हमरा के अलग रिस्पेक्ट मिलेला, तो अच्छा लागेला। हमार माँ बाप कहीं जाला लो तो उन लोग के भी रिस्पेक्ट मिलेला, तो अच्छा लागेला। अब देखिए, जे नारी सशक्तिकरण बा बिहार में, खासकर भोजपुरिया इलाका में जितना भी कलाकार बा लोग के सोच भले रउरा मिलियन मिलियन व्यू मिल जात होखे, लेकिन पल्लवी गिरी जैसन जब बेटी आगे बढ़ेला लोग तो बढ़िया बढ़िया घर के बेटी भी आके रील बनावेला लोग, चाहेला लोग कि वो लोग के एल्बम में काम मिल जाए, एगो बड़का पहचान हो जाला और यही जन से एगो बड़का सोच बदलेला, जहाँ से एगो बड़ी पवित्र कलाकार खातिर एगो दर्शक वर्ग तैयार हो जाला। अब आगे बढ़ाई कि एल्बम में एगो पहचान मिल गई, मिलियन मिलियन व्यू हो गई, बड़का बड़का कलाकार लोग के साथे गाना आ गई। भोजपुरी सिनेमा के शुरुआत कहाँ से हुई? शुरुआत गाना से ही भइल सिनेमा में। और हम आलोक कुमार जी के साथ पहला पिक्चर करनी लीड में, अपोजिट में, और ओम कहल जाओ तो एगो महिला के आधारित बा। काहे से हमार वो पिक्चरे बा छठ मैया पे, तो पूरा कैरेक्टर ही हमार रहे। उ कहनी ओकरा वैसे कंटिन्यू काम करत बानी। और अभी भी लोग कहेला कि भाई इनकर बेटी तो अभी पिक्चरवा करत रही, रिलीज काहे नहीं के हो। तब वो लोग के हम कैसे जाके समझाएं कि एगो पिक्चर बनने से लेके और रिलीज तक बहुत मेहनत लागेला। तो थोड़ा सुन के हंसी भी आ जाला कि हमरा सोचा ठीक बा, इंतजार करो जहिया आई तहिया दिखी। तो वही के भी मजाक अभी बनत रहेला। एगो पहचान बन गई,
पैसो ठीक ठाक आवता, चूंकि काम मिलता तो एगो कलाकार के रहेला कि इज्जतो मिलो, मान सम्मान मिलो। आगे का करे के बा, एल्बमे तक सीमित रहे के बा या दूसरा भाषा में अगर ऑफर आवता, टीवी सीरियल के ऑफर आवता तो ओहू में आगे बढ़े के बा? नहीं, आगे बढ़े के बाद दूसरा भी जैसे साउथ हो गई, बॉलीवुड हो गई, आई तो करेम। और अभी बहुत अच्छा चीज़ हमरा मिलल बा, कुमार सानू जी के गाना हिंदी। अब नेक्स्ट मंथ में जाके शूटिंग करे के बा ओकरा के नैनीताल में। तो ऐसे नहीं कि हमरा मिली तो हम सब करें। कितना गर्व होला सिवान के एगो साधारण परिवार के लड़की अपना दम पर तमाम समाज के ताना सुनला के बाद आज ये मुकाम तक पहुंचला के बाद कितना अंदर से गर्व होला कि अगर हमू लोग के ताना सुनला के बाद घर में जाके रोती, सोचती कि ना ई बढ़िया चीज नहीं खे नाचल गावल तो आज तक पहचान ना मिली, तो कितना गर्व होला खुद पर? बहुत गर्व होला। और हमार अगल बगल वाला और हमार फैमिली, हमार परिवार जानता कि हम कितना मेहनत कैले बानी, रात दिन भाग के दौड़ के, गाली सुन के, ताना सुन के, आस पड़ोस घर परिवार बहुत सुन के हम निकलनी। और निकलनी तो निकल गईनी, ये ना कि हम पीछे मुड़नी। अगर पीछे मुड़ती तो शायद हम कहीं और रहती। तो हमार माई कहेली, मतलब हमार माँ कहेली कि रोटी बनावला में भी दू गो अंतर होला, एगो जॉब करके और एगो बिना जॉब कैले। तो उ खुशी होला। हम आज भी खाना बनाएनी, हम बहुत खाना बनावे में इंटरेस्ट रखेनी, मन लागेला हमरा। तो आज उ हम बनावेनी जाके घरे, तो उ हमार अजीब फील, दूसरे फील होला। वो अभिनेत्री बन गईला के बाद, चूंकि भोजपुरिया इलाका के बानी सन ऐसे खुल के बात होताटे, लागेला कि जे फिल्म में काम करेला ओकर बियाह शादी फिल्मे वाला लोग से होखे के चाही कि कोनो दोसर ड्रीम बाकी कोनो आईएएस लड़का होखे सपना के राजकुमार? ऐसन कोनो बात नहीं है कि फिल्म वाला लोग फिल्मे में ही शादी करी। हमार तो इच्छा बा कि कोई भी मिली, अच्छा मिले तो कर ले। एगो और अहम सवाल कि समाज बदल गई, डिजिटल क्रांति आ गई, डिजिटल क्रांति से जे छुपल प्रतिभा रहे ओकरा कितना फायदा भइल डिजिटल क्रांति अइला के बाद? बहुत फायदा बा। अभी जैसे कि अब पवन सिंह जी बानी, अब वहाँ के तो भाई नाम के कोनो बात नहीं है कि कहीं भी जाएम तो नामे बा। लेकिन जौन छोट सिंगर बा, छोट कलाकार बा, ओकरा खातिर बहुत अच्छा बा कि यूट्यूब चैनल पे अपन ही चैनल खोल के गा के डालता तो ओकरा फायदा बा ना। तो बहुत फायदा बा डिजिटल से अगला से। भोजपुरी में दूगो वर्ग तैयार हो गई बा, कुछ लोग के लागता कि भोजपुरी के अश्लीलता मुक्त करे के बा, आ कुछ लोग कहता कि अश्लील नहीं के भाई लोग सुनता ऐसे हम गावतानी। लेकिन एगो कलाकार के तौर पर का लागता कि का ई असली भोजपुरी है या भोजपुरी में और प्रयोगवाद होखे के चाहिए? ना, असली भोजपुरी तो ना है। काहे से कि अगर कोई भी चीज़ बा घर के बाहर हम ओकरा के नीलाम करतानी तो कहाँ से सही बा, है कि ना? तो जहाँ जौन बा ओकरा के ओइजा रहे देवे के, और अच्छा चीज़ गावल जाओ, अच्छा चीज़ करल जाओ। प्रोजेक्टे बा, अगर अच्छा हम करेम तो लोग हमरा के अच्छा कही। अब 2 पैसा के लिए हम अपन इज्जती बेच दी तो का मतलब है ओकर फैसला के? चलिए आखिरी सवाल, भोजपुरी के जितना भी दर्शक श्रोता लोग बाटे लगभग 20 करोड़ पूरे देश दुनिया में बा लोग, लेकिन जे भोजपुरी खाँटी भोजपुरिया इलाका से लोग बाटे वो अपना घर में भोजपुरी ना बोलेला, लुका के छुपा के भोजपुरी के गीत सुनेला। पब्लिकली कहीं हम यूट्यूब पर खोल के वो सब गीत नहीं सुन सकत, लेकिन अगर ओकर धुन बाटे कहीं ना कहीं अपन खून बाटे तो खींचेला। वो दर्शक लोग खातिर का कहे के चाहे? नहीं, हम तो कहीं भी रहे नहीं, फोन आवेला घर से तो हम तो भोजपुरी में बात करे नहीं। हम तो ना शर्मानी, काहे हम शर्माई? जब मराठी बोल सकेला अपना लैंग्वेज में, और बंगाली अपन बंगाली बोल सकेला, तो हम काहे भोजपुरी छोड़ दी? काहे हम शर्म करी? हम तो गर्व से कहनी कि हम बिहारी हैं, या हमरा शर्म ना आवेला। चलिए, अगर रउरो भोजपुरी भाषा भाषी बानी तो अपना भाषा पर गर्व करी और ये बात के एहसास रखी कि पल्लवी गिरी जैसन एगो साधारण परिवार के लड़की अगर अपना लक्ष्य के तरफ तेजी से बिना कोनो गॉड फादर के या विवाद में बिना पड़ले आगे बढ़ सकतारी, तो रउरो अगर अपने आप पर विश्वास बा, अपना टैलेंट पर विश्वास बा और परिवार के समर्थन रउरा लगे बा, तो पूरा भोजपुरिया दर्शक वर्ग रउरा के आगे बढ़ावेला एकजुट बाटे। आवे वाला समय में देखल अब दिगर होई कि पल्लवी गिरी कितना ऊपर जाता रही, लेकिन एगो बात साफ बा, जौन आंख में चमक बा, आत्मविश्वास बा, कहीं ना कहीं भविष्य के एगो बड़ा उज्जवल किरण के संकेत देता।